दबाकर हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना। साला हमरा से कहियो माल ना पटेली से पटैबो करे नी तो भाग जाली सन। काहे भाग जाली सन रे? हमार उमरवा नइखे देखत, कौशल के होइयो गइल बानी। जो जो के सनम हर जाई तू अखिया नहीं भरतई लोडो से, तू ससुराज वही बलोरो से। झुमका पर झारखंड बाबा गलाइल, पूर्वांचल के दिल नथिया पर आइल। तोहरा पर पड़ल बा नजर रंगा बाज के, हरदी लगाही ले चिरई उड़न बा। अरे फूल सुंघला से काम चली है सरनी के संग हाथ पार कइले। कैसे कैसे ओइनी बाबा खारा थाइले। सिंखा आ हमारे करामा में ते बनरी लिखइले। कोचिंग के बहाने रोज मिला तारू पुल पर, मिला तारू पुल पर, हो मिला तारू पुल पर। हाथ